कामचोर किते की, सारा काम मेरा वाला छोड़ देगी, बड़ा डोला बजा के बैठ जाएगी जचकी नै। और तो जणो कोई काम ए कोनी किमे। फिर मेरी उम्र रह रही के काम करण की? तन्ने बेरा नी मेरा गोड्डे का ऑपरेशन हो रहा है? हाँ, हाँ, तेरे हाण के तो रूख भी ढह लिए, तू ए बेरा ना क्यूकर जिंदा है इब तई। देख मनीता, जिसा मेरे पे बणै है ना, उसा मैं करूँ हूँ सारा काम। बणै के है तेरे तै, न्यू तो बता दे, थोड़ा सा घाम होण दे। मेरे तो झाड़ू कोनी लिकड़ै, मेरे तो न्यू कोनी लिकड़ै, रोटियां की कह दूं तन्ने तो तन्ने गर्मी लागै देश तै न्यारी। तन्ने तो किते टाटा बिड़ला का ब्याह करवाणा चाहिए था, क्यों इस गरीब की झोपड़ी में आओ थी? न्यू बेरा अक गरीब का जाओगी तो काम धंधा भी पीटणा पड़ेगा। काम तन्ने के करया है? काम तो मन्ने करया है। जब तू ब्याहली आई ना, जब तो इस घर की घणी हालत सुधर ली थी, ठीक सै, झोपड़े में आई थी मैं कती। ओहो, डट जा, कितना तन्ने इसमें संगे मरमर के पत्थर लगवा राखे। अरे एकली तू ए सै इस ढूंढ में कमाण आली, ना कोई मर्द, ना कोई लुगाई, है ना? देख मनीता, जिसा मेरे पे बणै है ना, तेरी गेल लागी रहूं हूँ। खेत में भी तेरी गेल जा रही थी। ए बेबे, ना जाया करे, ना जाया कर मेरी माँ, कम तै कम आड़े तो किमे कर लेगी थोड़ा बहुत है। उड़े जा पाछा ना तो करे और ना किमे करण दे। फिर ना ले चाल्या कर तू, तन्ने आड़े भी गेल चाहिए और उड़े भी गेल चाहिए। मैं न्यू कहूँ सूं बेटी, घर का धंधा पीटणा पड़ेगा तो बराबर का करणा पड़ेगा। सासू कोनी तू अक बेड पे बैठी बैठी तन्ने टूक दूंगी, जिठानी सै, और बराबर का काम तो करणा पड़ेगा, आज नहीं तो तड़कै। और ना बेशक ठा के अपणे भांडे न्यारी हो जा। न्यू न्यारा होणा है ना तो सौ बै न्यारी हो जा। म्हारा दिया खा है, तेरा जेठ कमा कमा ल्यावै है, ठीक सै? ओ तेरे आला है ना, ओ तो मुंह में बीड़ी ली बेड पर पड़्या रहे है। ये मेरे राम, देख कितनी झूठ बोलै है। और तेरे लारे कितना कोका पी ज्या है वो, कदे गोसे लेके आणे, कदे किम्मे लेके आणा, आप वाला की तो कोनी दिखदी, मेरे लागी तेरा बीड़ी दुखगी। के थारी कमाई का ल्यावै है? अगला तनखा ले है, तनखा। ओ देखिए इसी तनखा आली, मेरे ख्याल तै तो सारा संसार का भार थारे कंध्या पे सै, बस तेरा लोग कमावै सै और उन्हें तो सबका ढूंढ चालै सै। यो ढूंढ तो चाले रहा है, और हमने ठेका ले रखा है। ए रहण दे, तेरे आ जाएंगे डीड, ओ भी इसी मोटी मोटी आंख्यां में, जिदन मैं न्यारी होगी। क्यों, घर का धंधा तेरा बस का ना, खेती का तेरा बस का ना, तू तो लो अपणे खसम नै टिकड़े भी बणा के ना दे सकती, क्यों मुंह खुलवावै है मेरा? तू न्यू कर, या अपणी न्यारी होण आली रड़क ना काढ ले एक बै, ठीक सै? काढ लूंगी मेरी सौकण, और तन्ने भी बेरा पाट जाएगा। देखे मेरी जा, जा तू। की आई है कमेरी, देखिए ना काम करण आली, खावै है म्हारी तनखा तै, या घर के धंधे नै करके टूट रही है। दिमाग खराब कर दिया घर में बड़ते ही। माँ, के बात होगी? क्यों जोर जोर के बोल रही थी? ई बड़ी बूझ ली तन्ने, अक के बात होगी? तेरे कर्मा नै रोऊं हूँ, एक बार भी बाहर आई बूझण? तो मन्ने के कर दिया? मन्ने तो सोचू चाची की आदत है, लड़ती होगी कोई सी पड़ोसन गेला। वा तेरी चाची मन्ने सौ सुणा के चली जा है, अर मेरी बहू आके न्यू बूझण जोगी नी, अक माँ के बात होगी? तो माँ, थम दोनों जणी है ना, एक के थाली की चट्टी बट्टी हो, मानती तो कोई सी भी कोनी। जरूरी है देवरानी जेठानी हो थम, आपस में थमने लाड प्यार ते रहना चाहिए, और ऊपर तो सारा भांडा मेरे सर फोड़ दे तू। हम तो लाड प्यार ते ही रहा करते, या तो आग लागी मेरे गोडे टूट गए, काम मेरे पे बनता कोन्या और तू करती कोन्या। हे भगवान, मैं भी काम ना करती होंगी तो कोई करता ही ना होगा। सारा काम तो मैं करूं और कोई पड़ोसी करके जा है। बस रहण दे, 10 बजे तक तू सुत्ती उठे है, रहे काम है। रहण दे माँ, जब तू ए बिसराओगी तो काकी तो बिसरावेगी। ठीक बिसराओगी वा तो तन्ने, तू करती तो कोनी। बहुआ का फर्ज हो है यो काम करणा। माँ, हाथ जुड़वा ले, लड़ के तो उसकी गेल आई और छो मेरे ऊपर तारण लाग रही है, सारी समझू मैं। के समझे है तू? समझती है तो कोन्या। ई मेरे बस का ना रहा ना काम, तो तन्ने करणा पड़ेगा। कोई ना माँ, मैं कर लूंगी सारा काम, तू ताती ना होवे, ठीक है? जा तू कर ले आराम, मैं तेरे ते नींबू पानी ल्याऊं बना के, जा। अड़े बैठू मैं, बना ले तू। बैठ जा, और फिर देख नू है ना, देख छोटी छोटी बातां पे ना लड़्या ना कर काकी गेला। तन्ने तो उसकी आदत का बेरा, खामखा ही माँ तेरे बीपी हो जा है, और मेरी काकी तो चाहवे नू है, तेरा बीपी हो जा और तू मर जा। मैं किते ना लड़ती, मेरे ती 20 सुणा दी उसने। भौंकण दिया कर, कुत्ता का काम तो भौंकण का ही होया करे, सुणे जाया कर, अपने के फर्क पड़े है, अपना तो को देही का नुकसान ना, वा भौंक भाक के रह लेगी। तन्ने बेरा भी है, न्यारे होण की धमकी दे है, नु कहे न्यारी हो जाएंगी न्यारी। तो होण दे ने, अपना तो सही है, पीछा छूटेगा। कह दी मन्ने भी, हो जा बेबे न्यारी, न्यू होवेगी तो। हाँ, होए जा। बस होए जागी, सही है, अपना तो चार रोटी कम पुएंगी। ठीक है या तो तू। खामखा ही है ना खसमाना ना पाले, और बल्कि तू भी कह दिया कर, अक हो जा न्यारी। आज तेरे बाबू तै मन्नै या ही बात करनी है, न्यारा ही होणा है। बस दोनों सासू बहू मौज तै रहवांगी, अर जो जी करेगा वो बणा खाऊंगी। इब तो आधी हाण है ना, उसके मारे मन मारना पड़े है, कदे उस तै ना देणा पड़ जा। बनाण तै पहला भी 10 बार सोचणी पड़े है कि मैं बनावां कि ना बनावां। ठीक कह सै, पर तू न्यू कर, मेरा गला कती सूख गया, जाके नींबू पाणी बणा ल्या। ठीक सै, ल्याऊं माँ। पूछ ले पसीने। ले, मैं तेरे खातर कूलर चला दूं पहला। हे राम, क्यूकर भला होगा इस घर का? आजा सासू की चमची, तन्नै तो चांदनी चौक में और चांदनी रात में और चांदी की चम्मच तै इसी चटपटी चटनी चटाऊंगी। ए चाची, तू क्यां तै गरम हो रही है? तन्नै तो बेरा ना, मैं तो मेरी सासू नै कती देख कर राजी कोन्या। वो तो पाणी मारना पड़े है, वा निचली पड़ी रह। इब देख, तेरी गेला लड़ के गई है ना, मेरा तो घणा जी फूक्या, सुणन लाग रही थी सारी, पर नुए ना आई। तेरी ओड़ बोलूंगी तो वा मुंह सुजावगी, और उसकी ओड़ तो मैं बोल कर राजी ए कोनी। हाँ, सही बात सै। इब ती तो पड़ोसण आ रही थी, वा भौंकै थी, तेरी सारी सुणू थी मैं उड़ै खड़ी खड़ी। कदे तू न्यू सोच दियो, तन्नै तो मैं दूंगी ना इन्हें सूत पड़ा की नै। काकी। पैसे चाहिए हो तो काकी, यो खाणा है काकी, वो बणा दे काकी। तो काकी, मन्नै तो बेरा था तू सुणन लाग रही है, मैं तो जाण के उसकै पाणी मारूं थी। ना तो तन्नै बेरा ना, मेरी सासू की अर मेरी तो कती नू रह है, वा मन्नै देख कर राजी ना, मैं उसनै देख कर राजी ना। मैं तो तन्नै अपणी सासू मानूं, तन्नै अपणी माँ मानूं, मैं तो सब कुछ तन्नै मानूं। तू ए रूस जाएगी तो मेरा तो सासरे में किम्मे भी कोनी। डट जा, तन्नै उसकै पाणी मारण की जरूरत के थी? साची बात कही होंदी। तीन फेर तार दिए मन्नै एकली नै, और डोला के ऊपर बैठी रही। मन्नै फेर नू कही, बेबे, मखा तेरे यो बस का नहीं है ना, तो एक काम कर, तू एक भरोटी काट ले घास की, उस तै वा नहीं कटी ना बेबे। बस की कोन्या उसकै, कुछ बस की कोन्या उसकै, तो बस जबान जबान लड़ाणी बस की है। काकी, मन्नै बेरा है, यो घर आज लग तन्नै तो सांभ राख्या है, ना कड़ै के छोरे के ब्याह होणे थे। मन्नै कड़ै, मन्नै कड़ै घर सांभ राख्या सै। आगली तो नू कह सै, मन्नै ही धरती मूधी मारी सै। सारा सब किमे कंधा का भार है ना, जितना पृथ्वी का उसके ऊपर है। नू तो कुत्ते भौंक्या ए करें, भौंकण दे। मेरी सासू की तो आदत है कुत्ते की ढाल भौंकण की। मैं तो नू कहूँ सूं, इत लाकड़ का एक काम करिए, मेरा तो अच्छा उठ रहा है, चा बणा के दे के आओ ना, जब जुलाब की गोली दे दी एक। मेरी तलाकण दे। उस तै टॉयलेट में तै ना उठेगी। अच्छा? हाँ, उड़ै बैठी रहेगी और फेर गोडे ढीले होंगे, फेर मैं समझ लूंगी अक हाँ, ये भी इसका काम कोनी हो, गोडे ढीले होंगे। फिर सच्ची बता, मजाक तो ना करे है, दे दूं के? दे दे, यो काम करण का सै। करता गैल करे, बोला पाप पुण्य तै के डर है। के डर है, सही बात है काकी। और देख, तेरे तै सुणाई है ना, इसका बदला तो मैं लेकर रहूंगी, तू चिंता ना करे। के मजाल वा उठ ले साबत दिन बाथरूम में तै। ए, नू तो तू मन्नै बेरा सै, सारी मेरी मेरी लेवे सै। हाँ। जदे तन्नै पसंद करके आई थी मैं। फिर तू तो खामखा ई गरम होगी। देख काकी, मेरी वफादारी पर कदे शक ना करिए। तो मेरे लिए पे भी ना करिए बेबे। देख, तन्नै एक चीज बता दूं, तेरी सासू, हम देखण गए थे जब नाट गई थी, नू बोली, मेरै या बहू पसंद कोनी। फिर मैं नू बोली, हाँ ये इसी बुगला सी सै बता, है बटवा सा मुंह की, माँ के कमी सै बता। जदे तो तेरे मेरे गुण मिले हैं काकी। ठाडम दाव है, ठाडम दाव ब्याह करवाया था ना। तो रोहित बाबत तो नू बोली, अक तन्नै के बेरा कि मैं किसी बहू लेके आणी है, मन्नै के करणा है, के नहीं, तू चाले कोड़ना। हाँ, इसका तो जणू घणा शौक सो है ना, ओट भी मैं रही हूँ, ना कड़ै परथे होणे थे। ए, मन्नै बेरा सै वो, वो हांडी जा ना, हीरे की परख वो जोहरी ए करे, तो तन्नै तो वाए होगी, है ना? ठीक सै। नू तो मन्नै बेरा ही। अच्छा, नू बता काकी, के खाओगी आज, के बणा के ल्याऊं तेरे ती? ए, बणा तो मैं ही दूंगी तेरी खातर। ना, ना, मैं मेरी काकी नै दुखी ना करूं, पहला ही दुखी होगी होगी उसकी गेला भोंक भोंक के ना। देख कितने पसीने आ गए, एसी चला दूं मैं, तू आराम कर ले थोड़ी देर, बता के बणाऊं। कोई कोई बूंद आवै है, नू कोनी गच का बूंदारा ठोक दूं। प्रदीप, के सोच विचार में बैठ्या है भाई? सोच विचार तो यही है, दाता कानी देखण ला रहा हूँ, वहाँ थोड़ी बूंदाबांदी बढ़ा दे। ये कोई कोई आण लाग रही है, ना तो बाहर बैठने का विचार, ना भीतर। लाइट भाज रही है, इतनी गर्मी बन रही है जिसका कोई अंदाजा नहीं। अरे मानसून आ गया ये भाई, ये तो इतना छिक के बरसेगा, लोग न्यू कहेंगे बस राम जी थम गया। अच्छा, वो डोल बांध आया था के? अरे दूसरे खेत में पानी चले जा अपना। भाई, वा तो कोनी बंधी, तन्नै बेरा है, मेरे नै तो जिदे दिक्कत बन जा है। क्यों, के हो गया? वो आधी करया है मैं। तो और किसे नै पकड़ ले जांदा था इत्थे? आज करे आता उसने। क्या ना तड़के कर आऊंगा मैं, कित्ते बाढ़ छोड़दा नहीं हो। न्यू तो एतवार नै मेरी छुट्टी रहोगी, मैं सारा लगा देता, पर उस तै पहले कदे बारिश बुरिश आ जाए, फिर नुकसान हो जाए। इतनी बरसण दो एक बार, अपने आप सारी जमीन एक हो जाएगी ना, जब मैं बांध दूंगा। अच्छा, एक बात बता। मैं तो चलो ड्यूटी पर चल्या जाऊँ हूँ, घर के मामलां का घट ज्ञान रहवै है मन्नै तो, तू तो घर नै रहवै है। ये के चाल रही इनकी, देराणी जेठाणी की रीस बहू की? मैं देखूँ हूँ जद्दे सींग फंसाए राखै हैं। क्या बात पर झगड़ा हो है इनका? न्यू कहा करैं, लुगाइयां का मामला मर्द माणस नै नहीं बोलना चाहिए। मन्नै तो देख सुणी है बड़े बुजुर्गां तै। अरे बैठे रहा उरा चौतरे पे। जड़ै जरूरत हो उड़ै बोलना भी चाहिए भाई। लुगाई घणी खुली छोड़ी ओड़ी ठीक कोन्या। तो भाई इनकी तो एक कंडीशन होया करै, न्यारे न्यारे भांडे गेर ल्यो, फलाणा नू कोनी करता तो मैं भी कोनी करूँ। ना, न्यारे भांडे गेर ल्यो, कोई न्यू मजाक बात सै के? एक बात बताऊँ, ये काबू करनी है तो। बता। इनकी बात एक के लड़ाई है, खेत का काम तू बराबर करेगी तो मैं करूँगी, भैंसां का तू करेगी तो मैं करूँगी, सवेरे की धार डोकी तू करेगी तो मैं कर लूँगी सांझ की, नहीं तो टाल। इब नू बताओ, इनका चक्कर में 24 घंटे जूत बजाए जावां के? इसका तो मतलब एक ए बणै है कि डांगर डुंगरां नै लिया बेची कर द्यो अर जमीन दे द्यो ठेके पे, सारे बढ़िया हो जावांगे। अर फिर ठाली बैठ के के करांगे भाई? एक दूसरे तै बात मारांगे। भाई, यो एक काम रह गया। तो और के करोगे बे? अरे, एक तो खुद खेती कर कर दाणे खावै, बिना जहर के, बिना स्प्रे के, हैं? अर एक दूध घी घर का हो, तो उसकी होड़ हो है के? फिर ये सारा दिन उछलण लाग रही है, कौन सा जहर खावैं हैं? इनका समझ में ना हो ये बात। क्यों? इननै तो लड़न तै फुर्सत ना मिलै, कमा कमाया मिल ज्या है। मैं ड्यूटी पै जाऊँ सूं, महीने आले दिन तनख्वाह आ ज्या है। क्यां की टेंशन सै कोन्या। फ्री माइंड में तो भाई वाहे बात सै कि मन के में आडी ये बात आवैंगी। ये बताऊँ, कोई इसा गेम खेलना पड़ेगा जिस तै नू दिखै कि भाई इब तो हमनै पड़ पड़ के खाणा ही पड़ेगा। इब नू दिखण लाग रही है कि म्हारा जो बैंक बैलेंस है ना, वो बतेरा है। कोई गेम ना खेलना पड़े, इनका दो दो धौल टेकांगे, ये आप निचलाई ढह जाएंगे। जब मेरे तो गुस्सी उठ गई ना, मैं रांड के ना मारूंगा ठा के बाही, अर इसके टाकणे दूंगा तोड़, अर या आराम तै बैठ जाएगी। ज्यूकर वा गाल में कुत्ती घिसरदी नहीं हांड्या करै, पाछे नै घिसराई हांडै, नू कहाणी बणेगी इसकी गेल्या। अरे मैं तो न्यू हाथ ना ठाता, मैं कहा लुगाई के के मारणा, लुगाई के मार दिया, इसा भीत के मार दिया। तो फिर मेरे भी तो लुगाई ए पल्लै है भाई साहब, है। अरे एक बार लुगाई की शर्म लिकड़ जा ना, तो फिर वा आवारा हो जा सै। आँख्यां का डर बहुत हो है, आँख्यां डर जा तो बढ़िया है बात सै। तो ये पटाला कुत्ता बनना पड़ेगा, किमे इलाज बांधना पड़ेगा। इलाज तो किमे न किमे करना पड़ेगा, ना कि न्यू सारी उम्र कलेश चले जाएगा भाई, हैं? सुख तै रोटी खावां के ना? दिन में ड्यूटी करके आवां, सांझ आते फिर इनका कलेश सुनो, वा न्यू बोली, वा न्यू बोली, उसने न्यू ना करया, उसने न्यू ना धोया, मन्ने रोटी पोई, हैं? इनकी ये कहानी सुणां के। सुरजीत की बहू धोरै गई थी चूड़ी चाड़ी पहरण खातर, तो उड़ै 50 रुपये छोड़े, न्यू बोल्या तू क्यों छोड़ के आई, उसने मेरे पर रुपये क्यों मांगे? बताओ, उसकी गेल्या जूत बजा है, घर नै आके जुलूस काढ़े है, इन्हें क्या टैं टैं सुन के मैं ऊपर आया, मैं कोनी वो काम तो किस्से बरने का भी कोनी। रखो बात हो, लड़ाई मुद्दा अपने। इनकी तो भाई आदत हो रही है। जा तू आराम तै रहा कर, घणी टेंशन ना लिया कर। मैं बड्डा हूँ ना, मैं आप संभाल लूँगा। अच्छा। तू खा पी ऐश कर। लुगाइयां की आदत सै, ये दो धमकाई, ये निचलाई टेकी, मन्नै तो धमकाई ना है। जा। ठीक है स्याणी, मैं जाऊँ। रोटी कोनी खाणी? बनानी हो तो इब तो पहली बना दे तू। तो फिर मैंने सब्जी बना रखी, आटा गूंद रखा, मैंने सोची उठ के तैयार हो गई, इतने रोटी बना दूंगी। थारा बेरा भी कोनी लाग्या, मैं बाहर काम के लाग रही थी। मैंने शाम ने तेरे ते के कही थी, परांठे बना दिए, बना दिए? तो परांठे बनाने में के वार लग गई, बना दूंगी 2 मिनट में। और नू खाली पेट ना जाया करो, आदमी खाली पेट घर ते जाओ ना, घर में बरकत कोनी होती। अरे नू बता मन्ने, तू दोनों हाथी के काकड़ मंडी रखा करे? क्यों, मन्ने के कर दिया? काकी हाथी रे मां साथी। इसी कोई बात कोनी जो तुम सोचन लाग रहे हो, ठीक है? मैं तो नू सोचूं दोनों देवरानी जेठानियां में प्यार प्रेम रहे, वे ना मानती तो मैं के करूं? बेरा कोनी, मन्ने तो काका धोरै सुनी थी, बाकी चिंता करने की कोई जरूरत कोनी, जो सी अच्छी लागे ना उसके नहीं बोल तू। ना ना, अच्छी की बात कोनी, मेरे खातर तो दोनों एक सी हैं। मैं तो नून तक काकी ने समझाए जाऊँ, नून तक माने, पर कोई सी माने जद ना। हाँ, मन्ने बेरा है, पूरा घर ने भेळा करके तू ही राखे है, मेरे जाए पाछे घर का ख्याल तो तू राखे है। और के, मेरा बस चले ना, मैं तो इस घर में ना, वो के कहा करे, वो घड़ी की सुई टक टक करया करे ना, उसका खुड़का भी ना होने दूं। सही है, ध्यान राखिए घर का। अर मैं नू कहूँ था, तावली घाल दी, रोटी घालनी है तो फिर वार हो जाएगी। रोटी तो बनाऊंगी, वार के हो जाएगी, तार दो इस बैग ने और चलो भीतर, ये बना दूंगी गेल गेल फिर खा लो। ट्रेन निकल जाएगी। कोई ना, तेरे खातर एक ट्रेन मिस कर सकूंगा। चलां। अर बाकी मैं नू कहूँ थी, कितने दिन हो गए, थम मन्ने बाहर भी कोनी घुमा के ल्याए। एक दिन की छुट्टी करके मन्ने बाहर घुमा ल्याओ। मेरी फ्रेंड है ना, शिमला जा रही है एक हफ्ते खातर, अर मैं तो थारे तै भी एक के दिन मांगू हूँ। इब की बात सै, आगल के तन्ने साथ ही ले जाऊंगा। इब की के बात है? तो आगल के साथ ही ले जाऊंगा। मन्ने थारी ड्यूटी पे थोड़ी आगे पाछे हांडणा है, घूमण की कहूँ हूँ। तो घूम लिए फिर तू उड़े। हाँ। घूमण खातर चालांगे, एक महीना खातर। एक महीने खातर? कंपनी ट्रिप देगी। अच्छा। हाँ। कद? एक महीना बाद में, कह तो दी। तो एक महीना के नुए लिकड़ जागा, एक महीने पाछे जाडे आ जांगे। इब गर्मियां में हांडण जावे, किते शिमला, किते मनाली, बेरा नी किसी किसी जगह के नाम है, मन्ने तो बेरा भी कोनी। कोई ना, मैं बॉस से बात कर लूंगा, अगर छुट्टी दे देगा तो परसों की टिकट करवा ल्यूं फिर। हाँ, फिर ले ले एक दो दिन की छुट्टी। मेरा तो घणा जी कर रहा हांडण का। मैं मेरी फ्रेंड के व्हाट्सएप पे स्टेटस देखूं ना, मेरा खून फूकै, सारी जा हांडण। अर म्हारे ब्याह ने 2 साल हो गए, आज लग किते घर ते बाहर अड्डे ती भी लेके गया तू? तन्ने तो टाइम ए कोनी। चाल पड़ांगे, कंपनी में काम हो जा है। तेरे काम तो सारी जिंदगी भी कोनी खत्म होवे। तो नू भूल जा तू, अक तेरे लुगाई भी है घर में। इब नू बता, तन्ने परसों जाणा है, कोनी जाणा? जाणा है। हाँ, तो फिर चुप चाली रोटी घाल दे, आजा। चल, परांठे बनाऊंगी। आजा। के करण लाग रही है इन पौधां का? पाणी पूणी घाल्या करे कि ना इनमें? पाणी भी घालूं हूँ, ये गले सूखे पत्ते थे, वे छांटे हैं। कोई ना, ये बारिश आ जाएगी, मानसून तो आ ए गया, अर ये भी हरे भरे हो जाएंगे। अच्छा, मन्ने एक बात बता, तू इस ढूंढ ने बसण देगी कि ना? 24 घंटे कलेश राखे सै, क्यों? के कमी है भाई? स्याणा, मन्ने कद कलेश कर दिया? तू भी मन्ने ही सुणा दे। अरे तो तन्ने ना कहूँ तो और किसने कहूँ? मेरी गैल तो तू आ रही है, मैं तन्ने कह सकूँ? तू उस मनीता के साथ क्यों पंगे राख्या करे? मैं पंगे ना राखती, पंगे वा राखे है मेरी गेल। अर गेल लाग ले है वा बहू, दोनों जणी मेरी गेल लाग रही है। मेरा तो स्याणी न्यू समझ में ना आ रहा, थारा रोला किस बात का है इस घर में, हैं? इतना तो काम भी कोनी आड़े। बस काम का ए रोला है। दो जणी हैं वे ठट जवान, अर काम की मारी रोवे हैं। अर जिसमें गेल लागी रहूं हूँ मैं, न्यू भी कोनी के मैं बैठूं हूँ। अरे तो वा तो मैं समझूं हूँ, तू साथ लाग कर सारा काम करवावे सै, लेकिन पहले भी तू एकली करया करती, कोई घणा कर ले, कोई थोड़ा कर ले, समझदार आदमी ने समझदारी ते काम लेणा चाहिए। स्याणा, पहले कर लिया करती। हाँ ठीक सै, वो तो मैं भाई गोड्यां में तेरा दर्द हो गया, ज्यांतै तेरे भी तकलीफ रहे, वो पहली बात तो कोन्या, लेकिन जितना हो सके उतना कर लिया कर, हैं? काम तो मैं सारा कर लूँ, जै ये शांत रहवे तो। प्यार ते तो कोई सी बोलती ए कोन्या। इब तू न्यू बता, तड़के मैं ड्यूटी पे जाऊँ, सांझ आऊँ, पूरा दिन का थक्या हारया, आके फिर थारी ये राम कहाणी सुणूँ, मन्ने आराम कोड पे मिलेगा भाई? स्याणा, ठीक कह है, फिर मैं के करूँ? न्यू बता, सारी गलती मेरी ए थोड़ी है। भाई, ये तो म्हारे बालकां बराबर सैं, प्रदीप सै, मनीता सै, कोड सैं, म्हारे बालकां मान सैं, हम तो इनके माँ बाप बराबर सां। के मैं अगर इनके मुंह तै लिकड़ ज्या, गुस्सा कर ज्या, तो हमने शांत रह जाणा चाहिए। मैं तो शांत भी बतेरी रहूँ, जमा सर पर का पाणी जा ले ना, जब बोलूँ हूँ। कोई ना, और थोड़ी हलीमी खींच लिया कर, न्यू ही दिन लिकड़ जाएंगे। सारे जहान में हांड लिए, मेरे ते सूधी लुगाई नहीं पावेगी। अरे। या तो इसी बड़बोला इनने बना दी मैं। अरे वो तो मन्ने बेरा सै, तेरे में तो कोई कमी सै कोन्या, लेकिन मन्ने चिंता रहे है ना, घर में कलेश रहेगा तो किस आदमी ने सुहावैगा बता? हाँ? बस मैं भी न्यू सोचूं हूँ, अक बंधी बुहारी रही जा, पर ये मनीता बात गेल धमकी दे मन्ने न्यारी होण की। ना, न्यारी होण की बात तो कदे मत करिए आगे तै। एक तो सात जगह चूल्हे पर रोटी पुआए, एक न्यारी न्यारी पुआए, डबल खर्चा ना होवे सै? या बात फिर उसने भी तो सोचनी चाहिए। अब सारी फर्ज बड्डा के हुए हैं। समझ जाएगी वा भी धीरे धीरे, है ना? न्यू कहा है ना, समझदार आदमी ने सोचनी पड़े है, उससे की मरो सै। इब हम तो न्यारे भी ना कर सकते ना, गाम समाज न्यू कहोगा, छोटा भाई न्यारा कर दिया, के मैं बालक होए सै ना और के मैं होया सै ना, इनका तो बहू भी आगी, अर इनका मतलब गया लिकड़, अर कर दिए न्यारे। ठीक है स्याणा, मैं और हलीमी करूँगी, मैं तो बोलण की टाल कर दूंगी, अर जिसा मेरे पै होगा, मैं काम लागी रहूंगी। न्यू तो साझे में रवांगे, तो लोगां ने भी न्यू दिखेगा, अक देख भाई, गाम में ये दो भाई हैं जो इब ताईं न्यारे ना होए हैं, ना तो तीसरे दिन भांडे न्यारे टिक ज्या हैं ब्याह होते। तन्ने के बेरा कोनी इन बातां का? सारी बातां का बेरा है, जब तो चुप रहूं हूँ आधी बार। ठीक सै तो इन तै जितना बणे उतना कर लेण दिया कर, अर ना सिमटे काम तो पड़्या रहण दिया कर, अगले दिन हो जाएगा। खेत क्यार का मैं कर ल्यूँगा कदे, छुट्टी होगी उस दिन, एतवार नै, हैं? ठीक सै, आगे तक। अर पैसे धेले की थामनै चिंता सै ही कोन्या। दाऊं अपने खेती के पैसे आण लाग रहे, दाऊं मैं तनखा ल्याण लाग रहा। बस यो काम का ही रोला है, बैठी बैठी बताओ के करोगी? बस इब इतनी तो मैं बोली भी कोनी जितनी श्याणा तन्नै सुणा दी मेरे ते। अरे मैं तेरे ताईं समझाऊं सूं श्याणी। माँ, कित जा रहे थे थम? कुछ ना, मैं तो पौध्यां नै संभालण जा रही थी। क्या हो गया? अच्छा, काम था मन्नै कुछ थारे तै। हाँ, बोल। वो, मन्नै 10,000 रुपये की जरूरत थी। 10,000 की? क्यां नै जरूरत पड़ गई इतने रुपयां की? वो, मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, अर थमनै तो बेरा ना, उनकै वो शुगर है, अर एक ना शुगर की दवाई देवै है 10,000 रुपये की, कती जड़ तै खत्म। तो मखा वा भी दवा के देख ल्यां, ठीक हो जा। बेटी, एक बात बता, तेरी माँ कै शुगर हो रही है, तो तेरे भाई का फर्ज बनता होगा दवाई दिवाण का। तो माँ, तन्नै तो मेरे भाई का बेरा, वो तो निकम्मा है। इब उसके चक्कर में मैं मेरी माँ नै क्यूकर मरती नै छोड़ दूं? इब हम सहारा ना लावांगे तो और कौन लावैगा? श्वेता, तन्नै तो बेरा है अक कोढ़ कुणबा है, अर बस तनखा तेरे बाबू की आवै है घर में। तो माँ, इब आज तो मांगे होंगे थारे तै, न्यू तो है कोनी अक मैं दूसरे दिन थारे तै बहाने बनाकर रुपये मांगू हूँ। इब म्हारी बीमारी में आप काम ना आओगे तो और कौन आवैगा? तन्नै बेरा होणा चाहिए अक महीने का लास्ट चाल रहा है, अर 10,000 रुपये थोड़े हों के, मैं कित तै ल्याऊं? ना माँ, थम ना ल्याओ कित तै। जब काल नै थारे किमे हारी बीमारी हो जा तो कोन्या द्यो थम। अर थमनै किसे चीज की जरूरत हो ना, चाहे वा 10,000 की हो चाहे 20 की, मिनट में ले लो थम बाबू तै। पर मैं मांग लूँ ना, जब तो रोणे पड़ जा हैं। कोई बात कोनी, अकल लागी, आज पाछै ना मांगूंगी। बस बेटी, मैं बिना बात के तो किते खर्चते कोन्या। अर घर क्यूकर चला रही हूँ, मेरा ही जी जाणै है। तो घर तो सबके चाल्लै हैं, रिश्तेदारी में मांगे जाया करैं, पड़ोसियां के आगै हाथ कोनी पसारे जाया करैं। फिर रिश्तेदारी में जब तो मदद करांगे जब म्हारे हाथ में होंगे। ठीक है, थारे हाथ में तो ना कदे होवैं भी कोनी, अर मैं मांगूंगी ना जब तो कदे जिंदगी में होवैं भी कोनी। लाग ग्या बेरा? ले, वो इब न्यू समझावै था ना बोल्या कर, आड़ै बड़ते टक्कर लाग गई, मेरी जान मरण में आ गई, मैं कित कुएं में पड़ूं बेरा नी। काकी, के करण लाग रही है? ये किम्मे ना, ये कानां के देखूं थी, फिर मखा ये पहर लूं, तेरी सासू थोड़ी और जल जाएगी। अच्छा, ये तो बहुत सुथरे हैं, ये तो काकी मेरे पसंद आ गए। जब तेरे पसंद है तू पहर ले, के बात होगी, से मन्नै पहरे, और ऊं भी नई नई बहुआं के सुथरे लागेंगे। देख ले, यो ही तो फर्क है तेरे में और मेरी सासू में। उस तै तो किमे मांग ल्यूं, ना जीजी, ये तो मैं पहरूंगी, यो सूट तो मैं पहरूंगी, न्यू राखेगी। और तू तो इसी अपने मुंह का निवाला भी मन्नै दे देवै। ये गिरकाणी सै, वा तो, ऊं तो काम की कह दे ना, जब तै न्यू कहेगी अक मेरे हाण के तो रूख भी ढह लिए, मैं तो मरण नै हो रही सूं, मेरी तो ये उम्र ए जा ली, हैं? और ओढ़ण पहरण में सब तै आगै। काकी, थारे तै एक काम था। हाँ, बोल। करो तो बताऊं। लाडो, आज तै तेरे कोई काम नै नाटी हूँ मैं, जो इब नाटूंगी? ना, बता। नाटे तो कोनी, थारे पे तो मन्नै विश्वास है, जदे तो आई हूँ। वो ना, मेरी माँ घणी बीमार हो रही है और मन्नै 10,000 रुपया की जरूरत है। और उनका ना फोन आया है, इब तन्नै तो बेरा मेरा भाई तो निकम्मा है, और माँ तै मांगे ना कती साफ नाटगी, बोली तन्नै न्यू बेरा घर का खर्चा क्यूकर चालै है। तो इन्नै न्यू कोन दिखै अक भाई बीमार है तो उड़ै जाणा पड़ेगा, हैं? कोन्या दिखती इन्नै, जावै तो जब गी ना, जब रपे देगी, रपे देण नै साफ नाटगी, इनकै कोई फर्क ना पड़ता, मेरी माँ चाहे जियो और चाहे मरो। न्यू क्यूकर मर जाएगी, जब तक मैं बैठी हूँ, चिंता क्यों करे है? मैं रही, मैं दूंगी रपिये। रुक तू। ए, तू एक काम कर। काकी, 10,000 की जरूरत है, 10 ए दे दे, फालतू कोन चाहिए। देख, बीमार सै, अर बीमारी में के बेरा कितने क रुपये लाग ज्या। ले, तू ये 20,000 रुपये ले जा। अर एक काम करिए, थोड़े बहुत कमी समी रह ज्या तो मेरे धोरै फोन कर दिए, गूगल पे कर दूंगी, मैं चलाऊं हूँ। काकी, तेरा बहुत बहुत धन्यवाद। देखिए, तू तो कहण तै पहला ही सारी बात समझ जावै है, कहण की जरूरत भी ना पड़ती आधी हाण तो तेरे तै। अर इन माँ आगै चाहे रंड रोणे रो ल्यो कितने, जद भी कोनी समझै। देख, अपणे कौण होया करै जो भीड़ पड़ी में काम आवै, और न्यू तो देश हांडै सै बता। अर के चाटेगी उन रपियां नै, कदे तो न्यू कह दे है, अक मन्नै धरती मूधी मारी थी, मन्नै छांद उथल राखी है, मन्नै इतना कमा राख्या है, अर बीमारी का जब नाम आवै, जब इसका पल्ला पाट ज्या है। या बात तो है काकी, बाकी सही ए कहा करें लोग बाग, सासू कदे भी माँ ना बन सकती। अर या तो वाए काम कर रही है, चाहे कितने लाड प्यार कर लेगे, दिखाणी अपने आली। ये तो सारी बातां नै छोड़, तू तैयार हो अर घरां जा, तेरी माँ भी बाट देखती होगी। अर बढ़िया डॉक्टर कै दिखाइए। ठीक है काकी, ये कान्हा के भी लेके जाऊँ? हाँ, ले जा, जा। बता, बोले थोबड़ा की, वो तो न्यू कहेगी, मैं इस घर में कमा कमा के मन्नै न्यू कर दिया। अर देख ले, बता वा बूढ़ी बीमार सै, इसनै के मिल जाएगा जब वा मरगी तो? 5 रुपये कोन देण जोगी हो। पर मैं तन्नै कहूँ, हे मालिक, इनका इसे करिए ना, अक इनका 1 रुपया भी ये किसे की हथेली पै धरै, इनका तो दिए ना कि मैं छोड़िए ना, निरभाग किते की। देखिए नहीं सी। देख ले तेरी भाभी के चाले। हैं? वा बहू गाम जावै थी, उन्नै जा दो आने दे दे रै, उसकी माँ बीमार सै, तो किमे बिगड़ा था उसका? उलाहने दुआ ल्यो, देश बिना के उलाहने देवै सै, न्यू कह सै, अक इनकै जब मैं ब्याही आई थी, जब था के, सर के ऊपर छात कोन थी, मन्नै कमा कमा के करया, तेरा लोग बीड़ी पीवै सै, पड़्या रहवै सै बेड के ऊपर, कोई काम कोनी करता। के बात है, तू काम कोनी करता के? रुक भी जाया कर, 1 घंटा हो गया, मन्नै सोचा था कुआं ब्रेक मारैगी या। मैं तो ब्रेक मार ए ल्यूंगी, मेरे मेरे दिखै सै, वो तेरी भाभी के कोन दिखदे लक्षण। अरे तू बाहर होई है, तेरी नूर नू हाथां नै मार ल्यूं, कम तै कम इस घर नै बसाण की सोच लिया कर, हैं? अरे! सारा दिन टैं टैं टटीरी जूं, कुआं उसकी बारी, कुआं तेरी बारी, कुआं बंदड़ी की बारी। देख, लग गया ना लुगाई आली ढाल बात करण नै, आदमी आली बात थी या? आदमी तो इस घर में रहण देते कोनी। अब फिर ना रहण दे तो फिर तू आड़ै क्यों बैठा है? ओढ़ लत्ता अर जा उड़ै। किसका ओढ़ूं? ओढ़ ले किसे का, बस या एक कसर रहगी। मैं न्यू कहूँ, घर में हम दो मर्द माणस, अरे हमनै तो कट्ठे रह लेण द्यो, थमनै तो रहणा नी। क्यों? कट्ठे रहण नै मैं कौण सा नै डंडा लेके उसकै गैल पड़ रही हूँ, कौण सा नै बजाण लाग रही हूँ मैं? अरे कसर के छोड़ राखी तन्नै? कोई ऐ घर ना आ जा, तेरी टैं टैं मैं मैं खातर आधी हाण बाहर हांडी जाऊं मैं। आंदी तू बैठती साची दे न्यू कह, इसनै भी न्यू कह दिया, वो पाणी का पांडा खिंडा दिया, उसमें मच्छर पड़ गया। हैं? इस तै चौथी बात है किमे, जिस पर कोई विचार विमर्श हो? हे भगवान, हे लीले तंबू आला, मेरे करम में भी यो ए धरया था के? अच्छा, वो पंखा बैठा है। दोगला सीना साला तू, कम से कम न्यू देख लिया कर, अगर तेरी भाभी की गलती के सै, उसे की ओड़ी बोलैगा जब देखै, फेरे तन्नै मेरे गैल ले रखे हैं अक उसके गैल? मेरे तो फेरे फिरे हैं बहू ए गैल, अर बहू ए बैठी मेरी छाती पे, बेरा नी किस बल पार उतरेगी। मैं बहू ए दिखूं नै, है ना? तेरी छाती पे बैठ गई नै, तो या न्यू ना उतरै, या तो तेरे गैल समसाना तक जावैगी, अर उड़ै जब तक नी फूक लेगा ना तेरा छड़ा, इतना जमा नी उतरूं छाती पै तै। अर तू तार के देख ले, तेरे में दम हो तो। अरे गूठा जोड़ लुगाई तू। अर 6 फुटा फिजिकल फिट छोरा का कुत्ता बना रख्या तन्नै पटाला, हैं? एक बात हूँ, जिस दिन उठ गई गुस्सी, तन्नै कुआड़ा बट्टे जाड़े मारूंगा मैं। रहण दे नै, तेरै गुस्सी ए उठै है, गुस्सा ठावैगा ना, उस दिन ये ढूंढ बज जाएगा, समझ गया? आ तेरी भाभी लागी रहवै, मन्नै न्यू कर दिया, मन्नै न्यू कर दिया, उसतै तो किमे कहवै कोनी। देख्या नहीं जांदे, क्यूकर कोतरी की ढाल आंख्यां नै काढै, खावैगा मन्नै। एक बात बताऊं, सारी हाण की राड़ है ना माड़ी होया करै, एक आधा तो समझदार भी बन जाओ यार। के मतलब हो गया, एक के घर में चार पांच सदस्य हैं, उन्हां की आपस में बणन नहीं लग रही, तो किस तरह यो घर आगे तक चलेगा? स्याणा, मैं कोनी कहंदी किमे, मन्नै तो सिर्फ तेरे तै न्यू बताण खातर आई थी, अक उसकी माँ बीमार सै। तू पत्रकार है? के? तू? बहू नै बताई है, तो बहू झूठ क्यां तै बोलेगी? तम सारी झूठी हो। और हरिश्चंद्र की औलाद सिर्फ तू सै, और तो बाकी सारे झूठे सै। के? किमे कोनी, आड़ै सट्टा दे रख्या था तेरा, पांच चार एक पाड़ दी और ना, कड़म को तेरा अमर दो दो आंगल के सट पाड़े है। देखे, पिंडी पर बुड़का भर लिया ना, 14 इंजेक्शनां तै भी ठीक ना होगा। ध्यान रखिए, इसी भुंडी डाढ़ उभरेगी। मेरी बात सुन ले, मेरी पिंडी सरकारी जमीन में कोनी, अक कोई आवैगा अर बुड़के भरेगा। तो मेरी भी कड़ै सरकारी जमीन कोनी है, कोई आवैगा उड़ै खड़ा हो जाएगा। तेरा तो लसस मेरे हाथ में सै। स्याणा ना बणै, समझ गया? जा नी रांड, दिमाग खराब करै। साली नै बिघन मचा रखी। ए, तू कित चाली बैग लेकर? घरां जाऊँ हूँ, बताई तो थी मेरी माँ बीमार हो रही है। फिर माँ बीमार हो रही तो तेरा कौन सा मतलब जाण का? क्यों माँ, मतलब क्यां तै कोनी? मेरी माँ कोनी के? अर हारी बीमारी में भी ना जाऊंगी। इब रपे देण नै तो थम साफ नाट गए थे, इब जाण तै थोड़ी रोक सको हो। फिर वो जाते रुपये मांगेंगे, फिर कित तै ले आओगी? तो मन्नै ले लिए रुपये, मेरी काकी पे मांग लिए, मैं फेर दे दूंगी उसके। उस पे कित तै आ गए इतने रुपये? मेरा खसम तनखा ले, मेरे पे तो थे कोन्या। उस पे चाहे कित तै आए हों, देण की नीत हो ना तो सब किमे आ जा धोरै। अगली की देण की नीत थी, 1 मिनट में दे दिए काढ के। तन्ने तो मेरी सही नाक कटवा दी। अगर मन्ने नहीं दिए तो उस पे जा मांगे। तो मन्ने क्यां में नाक कटवा दी? अर माँ, जे एक बै कही तो तू दे देती, तो मन्ने काकी तै मांगण की जरूरत ए ना पड़ती। सासू आले कोई काम ना करती तू। न्यू पीहर ढूंढती तो बेबे म्हारे पे कोन्या रपिये। के हो रहा है? क्यां की जिद्दा जिद्दी में खड़े हो? बाबू, मेरी माँ हो रही बीमार, अर मैं घरां जाण की कहूँ, अर माँ जाण ना देती। तो बेटा, तेरी माँ कुछ सोच के कहती होगी, फिर चली जाइए। इसी तो सीरियस भी ना होगी तेरी माँ। क्यों, सीरियस क्यां तै कोनी? अर मैं तो एक हूँ उनके, वो छोरा तो निकम्मा सै, इब मैं भी ना पूछूंगी तो वा तो मरे जागी फिर। ए, उस जितनी तो मैं 24 घंटे बीमार रहूं हूँ, मैं तो खाट पे बैठ के भी ना देखती। बेटे देख, तेरी सासू के ऊपर का होके ना जाओ, तेरी सासू डांटे सै तो तन्ने टाल कर देनी चाहिए। मन्ने सारा बेरा है, थारी सारयां की ना मिली भगत है। कुछ मिली भगत ना है, जा तू इस बैग ने धर दे जाके। कोई बात ना, आगे थम के बीमार ना होगे, थमने के जरूरत ना पड़ेगी, तो मेरे तै कहण की जरूरत ना है, अर ना मेरे तै आगे तै कोई उम्मीद राखियो। कोई ना, फेर दो चार दिन में वो छोरा मिलवा ल्यावैगा। छोड़ ने स्याणा, ईब कुण सा या धर ताड़ पर मिले थी। किमे ना है, कित्ते बीमार ना हो रही इसकी माँ। 10,000 रुपये मांगे थी, न्यू पीहर ढोण ने कित तै रपिये आवैं? मैं घर चलाऊं के पीहर दूं इनका? उनका घर तो उन तै चलेगा, उरे तो कितने ही दिन चलेगा भाई। फिर और अपनी कमा कमा मर रहे हैं, और म्हारी कमाई और कित जाई जाएगी, हैं? या ए तो बात सै ना, अपनी काकी पे लेकर इब जा थी घरां, ज्यां तै रोकी है मन्ने। भाई, इब तो देख पाणी सिर तै ऊपर जाण लाग गया है। पहले मखा ठीक सै, थारी कह्या सुणी होई है, और कोई बात ना, होती रहो है। इब ये पैसे भी देण लाग गई। वही तो। हाँ? चल, मैं तो कंजूसी कर कर के पैसे जोड़ूं, मखा ले आगे काम आ जाएंगे, म्हारे बालकां के, उनके बालकां के। अर स्याणा, फिर न्यूए बोलती तो तमने मैं भुंडी लागू हूँ, इन बातां में तो मैं टोक दूँ हूँ। मैं धमकाऊंगा। तू मार क्यों ना देती, कट ज्या उस कलियारी की रांड। मैं तो न्यू सोचूं, या मरे जा ना तो पीछा हाथ छूट जा। बेरा नी भगवान कद ठावैगा इसने। भगवान कोन ठावै, डरै है वो भी। इसने ठाण खातर तो कोई दूसरा राम आवैगा। कद आवैगा वो राम बेरा ना, म्हारी छाती पर न्यूए छड़ा गाडी रहगी। अरे बावली, आजकल तो घणे तरीके सै, अर बहू घणी चालाक सै, कलह में कौन रहवै सै आजकल? मतलब? मतलब किमे कोनी, तू तीन गिलास पाणी लेके आ, ते मैं बता दूं किमे घोल के प्या दे मेरी तलाकण घोड़िया की ने। तो तीन गिलास पाणी? हाँ। अरे तन्ने कोनी पीणा, ना मन्ने पीणा, आपां तो साफ सुथरा पाणी पीवांगे नींबू का, बस उस आला में जावैगा, किमे जावैगा। अच्छा, अच्छा। समझ गई? छूट जागा ना पीछा, कदे खामखा किसे ने बेरा लाग जा। क्यां तै ना छूटैगा, ले। इसे जगह चक्करां में तो मेरा दादा था एक, इसे बरगा कलियारा था, वो डगा दिया था। बता, या कोन जावैगी? ठीक है, मैं लेके आऊँ। लेके आ तावली, धर दे इसने तो। और दो चार दिन तो हाथड़ मार के रोणा सह ले, पाछे दो चार दिन में भूल जावेंगे, कौन याद करेगा? जा तू। सही कह ना काकी। अरे मैं तो सही ए कहा करूँ, आज तक कोई गलत बात कही है मन्ने? तू बता दे, चल। फिर तो अपना ए राजपाट है ना, या जाती रहेगी तो सुणनी तो ना पड़ेगी किसे की। अरे अपना कड़ै, तेरा ही सै, बाद में तो सारी चौधर तेरा हाथ में। अच्छा, हाँ। या बात भी ठीक है। और वा ए बात है, कुछ पाण खातर कुछ तो खोणा ही पड़ेगा। या तो सही। चल, मैं ले आऊँ हूँ। तावली लेके आ। माँ, ले, नींबू पाणी पी ले, तेरे खातर ल्याई हूँ बणा के। अर मन्ने ना अपणी गलती का एहसास हो गया। मैं मानू हूँ, छोह छोह में ना मैं कई बार उल्टी बोल जाऊँ, के करूँ? तन्ने तो बेरा ना, मेरे तै छोह कंट्रोल ना होता, हाइपर हो जाऊँ अर फिर कुछ भी कह जाऊँ, फिर बाद में ना मेरे अपणी गलती फील भी हो जा है। कोई बात ना, मैं ठीक ए करा तन्ने ना जाण दी घरां, अर रोज रोज पैर ठा के घरां जाऊंगी तो न्यू घर थोड़ी ना बसैगा। या ही तो तेरे में खूबी है, गलती कर भी देगी अर फिर मान भी लेगी। ले माँ, पी ले। ठीक करया ल्याई, करड़ी तै लाग रही थी मन्ने। माँ, माँ, हो गया काम। इसे काम का इसा ही नतीजा होया करे। चलो, हे भगवान, छूट्या मेरा तो पीछा। इब तो सारे घर पर राजपाट मेरा ही है। जल्दी सी जाके बताऊं काकी ने। तो हो गया काम, अर वा तो पीते ना इसी पड़गी, मन्ने तो लागे गई। इब ना छेड़नी वा, कोई आके देखेगा, जब अपना आपे समझ में आ जाएगी। ले, इब तू भी पी अर मैं भी पीऊँ पाणी। चीयर्स। या तो अपनी पार्टी होगी नींबू पाणी की। किसे ने बेरा तो नी लागेगा के हमने करया यो काम? किसे ने कोनी बेरा पाटे। दवाई इसी थी, नू साबित हो जाएगा, अटैक आया है। अच्छा। ले, नींबू पाणी तो कोई मरदा देख्या है? काकी, के था इस पाणी में? क्या हो गया? ठीक ठाक है? ठीक है के? श्वेता, ए श्वेता। तलाकण को रहेगी। जब तू तेरी सासू की नहीं हुई, तो मेरी क्यूकर हो जाएगी? तड़के ही डाल के मन्ने भी जहर दे दे रे। ले, कटगी रांद।